मिला डिस्टिल वाटर वो तो मैं जन मामला विसरियो मोहन कर और ता थोड़ा मिला उसमें हिंदी जो कुछ नहीं बात नहीं नंडो बिका हाणे यूज बुका इनमें विझो डिस्टिल वाटर तब ठीक है हलो ये सामने जून का में थोड़ा लगे मिक्स कियो 10 मिनट ये आम है असल में इनमें मिनरल वाटर यूज न करो सर तो जो मिनरल में कुछ केमिकल मिलल होंदो सही सही त ही हुजे मन प्योर वाटर हुजे त बेटर है प्योर मीन्स डिस्टिल वाटर रखो था हाँ और जारी इतना ला जा गरम दिया ख्याल कर जा नमक में ठीक है चलो थोड़ा बाय के पान थोड़ा बाय से वो चमटो को नहीं यार तो है हाँ लाइन डालो ये खंडा से बाद में ठीक है ना हाँ लाइन हाँ शाबाश आराम से देखो साइड मूवी में देख लाइन डालो भाई थोड़ा ने में तवा यो मूवी वीडियो करी ना ये सर ये वीडियो में थोड़ी ने में तवा कॉपर सल्फेट लाइन डालो जी असां रचल गार वो फिंगर ठीक है सर सही है सर अच्छा हेलो जी ब्लैक के कौन है 5 6 रुपए ठीक है मेरा तो बच्चा मैं मन बिजी है थोड़ा यानी आखिरी हद तक थी ना पो ही कर दी को ये थी सैचुरेटेड गरम बंद कर ठीक है डॉक्टर ने निकाल में आने थी ऐसा करना हां भाई वधी सही है बिल्कुल भी जो समझ नहीं सही है ना ये ऐसा रचल का हासिल करे तो आप तो लाइव साथ तो मिले तो पानी सर कितना है जल है ना चमटो बत्ती वाली ना हो बस ठीक हां इनका जल काबू कर चली चली हेलो मुझे आंसर अच्छा का तैयार थी सर पता कि मैं डिसॉल्व कौन तो नाउ कॉपर सल्फेट कैन नॉट डिसॉल्व मोर इन दिस सॉल्यूशन ओके ठीक है हाणे इनके छड़ी छोड़ो छड़ी बसरीस इनके साथ खंडासी या खणीस करी खणी हेठ रखीस खणी सकीस तो हाणे हेठ रखोस इनके असां रूम टेम्परेचर थोड़ो थधो करणो थोड़ो थधो कंदासीं पोइ वरी असां ॿियो पेटी कंदासीं थींदो सर जंहिंमें असां हिन क्रिस्टल हासिल कंदासीं थधे करण खां पोइ वरी थोरो गरम करे फिल्टर पेपर ते हिनखे छाणे थोरो गरम पोइ छॾे ॾींदासीं पोइ असांखे क्रिस्टल मिली वेंदा ॿियो तव्हांखे साल खाईंदासीं वरी बाद में लूणु ऐं वारी मिलाए लूणु तव्हांखे साल करे खाईंदासीं पाणी मां ऐं वारी मां उहो बि हिकिड़ो क़िस्म जादू आहे सम्झो वारी इंग्लिश में राजा बादर सैंड साग पाणी ॿुधाए हूअं तव्हां हीअं एलिमेंट पढ़ियो सिलिकॉन वो भी यही है वो एनजी सिलिकेट सिलिकॉन वारी जो ही है क्या ना ये पानी जो पास सोलर पैनल में माइट आंदो सिलिकेट माइट आंदो तदो दे ये जो एटा जमी हो आने में आसान है कि थोड़ा फिल्टर भी करना फिल्टर पेपर घेने में लाके उस ठीक है थोड़ा में गरम पर किसी दास और में क्रिस्टल आलो ठहींदा हां फिल्टर पेपर की लगाई दे ही चाहे ये कीफ हां कीफ यानी ये जो फनेल है चले लगे ठाए की ठाएंगे ठाए दिखा हाँ ये ना ये कबो ठीक है और इनके ये कबो और इनके ये करे इनके सेट के फिक्स कर सकते आने ये तांजो फिल्टर पेपर रेडी है हाँ तो का भी चले फिल्टर करे ये केड़ी छे सर दिस फिल्टर पेपर नॉट ऑर्डिनरी पेपर we use this for filtration of any chemical compound so now we are going to filter this solution saturated solution सिंधी में आ रचल गा ठीक है वो रचल गा तो क्या ये रचल गा हां हां इनके तवा आराम सां यो है की ठीक है हां इनके सो कितना था ठीक है भाई हेलो जल्दी तो फिल्टर पेपर के सही जल पर ॾिसो से हाणे ही माना गार्ड में करियो कोन रचल हिन खे चइबो त मतिलबु आख़िरी हद जेका थींदी न उहा ई थींदी हाणे हीअ जो रहिजी वियो आहे असल रहिजी वियल हिसो आहे
हाणे असां हिनखे फिल्टर कंदासीं त अञा बि जेको हुन जो किचिरो विचिरो जेको रहियल हूंदो आहे सर उहो हिन में रहिजी वेंदो फिल्टर पेपर में। पोइ थोरो गरम करे खिचंदासीं पोइ असांखे प्योर हिन जा क्रिस्टल मिली वेंदासीं। ऐं इहो असां वरी साॻियो ई आहे फिल्ट्रेशन यानी कंहिं शइ खे निज करणु। हाणे मिसाल वारी में लूणु मिलियलु हूंदो आहे त उहो यानी जेको इंडस्ट्रियल लेवल ते बिल्कुलु ई साफ़ु थींदो आहे। हीअ त हाणे आहे लेबॉरेटरी प्रिपरेशन आहे। ठीक है, हाणे तो फिल्टर थे पियो बाक़ाइदा। हाँ तो हिन सोल्यूशन में इनमें फ़र्क़ु ॾिसंदो ये फिल्टर बाक़ा थे पियो। हाँ भले बस सर तू सफाई नीट एंड क्लीन हूंदो। हाँ से बिल्कुल प्योर हूंदो ऐं क्रिस्टल लिखियो पियो आहे निज करण ऐं पोइ वरी क्रिस्टलाइजेशन असांखे करणी आहे। माना असांखे जेको आहे सो कलम हासिल करणु आहे। ये जो पेपर है ये माना इन शीट में ना है। No, no, no. filter paper अलग है। This is called filter paper. फिल्टर पेपर। Yes. पर शुरू में शागिर्द कंफ्यूज हुआ चीज़ है, इस आम पेपर है, ॿियो भला आसान लॻे। पता जो लगे पर असां में चवंदो ही उहो कोन्हे कॾहिं कॾहिं असांजो न थींदो आहे त हिनखे थोरो कंदा आहियूं जीअं थोरो थी वञे लॻे जीअं छो जो ज़ाहिर आहे या नंढी लेवल जो ई आहे हिनखे असांखे थोरो करिणो पवंदो आहे हीअं आणणो पवंदो आहे जीअं असांखे फिर जल्दी थी वञे टाइम वेस्ट न थिए वञे। त बि थिए पियो छो तव्हां हणंदो न त बि हिन मां रस थोरी निकिरंदी लॻंदो त भई थिए थी। हलो एतिरो बि काफ़ी आहे ॻाल्हि असांजे लाइ। यस सर। एतिरो ठीकु आहे फ़िलहाल सही आहे। असां हिनखे रिमूव था कयूं वरी ॿिए प्रैक्टिकल लाइ। हीअ हाणे तव्हां भले हेठि ठाहे छॾियो। ठीकु आहे हाणे हीअ असांखे हाणे हिन जेको ॿियो प्रैक्टिकल आहे जंहिंमां असांखे क्रिस्टल मिलंदा उहो इहो आहे त असांखे प्योर ऐं सेचुरेटेड असांखे सोल्यूशन खपे कंहिंजो कॉपर सल्फेट छाजे लाइ यानी क्रिस्टल हासिल करणु। हिनखे थोरो छॾिबो रिंग में थधो थिए थी वियो आहे तक़रीबन पोइ बि असां हिनखे रखंदासीं मथे थोरो गरम कंदासीं जीअं अञा बि हिन मां उहो फिल्ट्रेशन थी वञे ऐं प्योर असांखे मिले। तेज कर बंदी करो ना। हाणे हिनखे तव्हां हिनखे सफ़ा कयो वरी सफ़ा कयो के छोकरे के दे साफ करे दो यानी के दे साफ करे पर छा त भंजा नहीं तो विच पाणी मोकल थी वई थोरो बस सामान सेट ख़ैर आहे सर बस ही थी वियो आहे हाणे ही कंप्लीट आहे। हाणे थोरो हिन गरम थी वियो थोरो बुड़बुड़ थींदी आहे पोइ चइबो आहे हिनखे जीअं लॻे त भई हाणे गरम थी वियो वरी। हा ॿियो बि थींदो मिंट जल्दी में हुन में जल्दी लॻंदी। हाणे हिन में हिकिड़ो ॿियो असां जो कयूं पिया सर थोरो सम्झो ही सभई ॿार सम्झनि तव्हां अक्सर सवाल कंदा आहियो सोल्यूशन जो त बाबा ही सस्पेंशन छा आहे गार छा आहे ठीकु आहे। हाणे गार ऐं सस्पेंशन ॿई हिन प्रैक्टिकल में शामिलु आहिनि ऐं उनखां पोइ वरी कलम शामिलु आहिनि। हाणे ही आहे थोरो वारी थोरो पाणी ऐं थोरो लूणु। हाणे हिन में लूणु आहे बाक़ाइदा कंपाउंड आहे केमिकल कंपाउंड जीअं सोडियम क्लोराइड आहे वारी अलॻि शइ आहे हिकिड़ी मिलावट आहे मिक्सचर आहे हीअ मिक्सचर न आहे हीअ प्योर आहे ठीकु आहे। असां थोरो लूणु हिन में लूणु ऐं वारी ऐं मिलायूं पिया ठीकु आहे गार ठाहिण लाइ। हाणे असां मिक्स था कयूं मिक्स कयूं पिया। यादि रखो जेके शयूं मिक्स न थींदियूं उहे पोइ सस्पेंशन में सस्पेंशन लॻंदो आहे माना उन जेके ज़रड़ा हूंदा ॾिसण में ईंदा आहिनि। हिनखे असां गौर ॾिसूं न त वारी सम्झ में अचे थी पर लूणु तव्हांखे एतिरो सम्झ न ईंदो जो केमिकल आहे सोडियम क्लोराइड आहे जीअं त हिन सां ख़बर आहे भई पाणी पोलर आहे सोडियम पोलर आहे ॿई हिकिड़े खे मिक्स करे वठंदा आहिनि वाटर हुनखे डिज़ोल्व करे वेंदो आहे सोडियम क्लोराइड खे पर साइंस जेको आहे ऑलरेडी मिक्सचर आहे जेको मिक्सचर हूंदो उहो मिक्स न थींदो बाक़ी जेको प्योर कंपाउंड हूंदो उहो प्योर शइ में मिक्स आराम सां ई जल्दी थी वेंदो। हाणे थी वञे खणोसि बसि हीअ असां रेडी आहे हिनखे रखंदासीं बाद में थोरो फिल्टर करे हिनखे फ़िलहाल टेम्प थधो थियणु ॾींदासीं ठीकु आहे। हाणे थधो थिए पियो असां हाणे छा था कयूं हिनखे फिल्टर कंदासीं जल्दी में। हाणे फिल्टर करे वठूं ॾे इहो कीप ॾे हिन करे कीप ॾे कीप कीप शरीफ
लेकिन फिल्टर यानी जो वारी वारी हूंदी गंद किचिरो हूंदो उहो असां अलॻि कंदासीं ठीकु आहे न हेॾा हेॾा रखंदासीं असां धोई है ना कॉपर सल्फेट कलर अच्छी वाली लूण पानी थोड़ा हाँ सही लगे ठीक है सही हाँ सर ये तव्हां पाणी ॾिसो बिल्कुलु तव्हांखे वाइट ॾिसण मिलंदो यानी गरम करे असां हिनखे वरी फिल्टर में रखंदासीं न लूण तव्हांखे बिल्कुलु अलॻि मिलंदो लेट थे भी लेकर जो सर मजबूरी आहे त वॾो कीप हुजे त वॾो फिल्टर पे पाणी जल्दी कराए अचे हलो इहो बि जल्दी में थी हाँ ये बाकी सब पानी हा तव्हां ॾिसो न हिते मिक्सर ठहियलु फिल्टर कंदासीं ही बाक़ाइदा तव्हांखे हाँ ही साफ़ पाणी ही त नीरो ने करायो आहे जो कलर थोरो मिलर हुन में हुनजो ब्लू कलर मिलियल हो ठीकु आहे न हाणे असांखे हिनखे रखूं था गरम करण लाइ त ही गरम थी वेंदो स्टील खणोसि हाणे घटाए अचे त इहो कीफ़ असांखे ॾिजे हाणे हीअ भले गरम थिए थोरो ठीकु आहे हिन मां गरम थींदो न पोइ इहो थींदो जो वाटर जेको आहे उहो तक़रीबन माना वेपर जी सूरत में उड़ामींदो सॉल्ट थोरो बची वेंदो जेको असां फिल्टर पेपर ते आराम सां हासिलु करे वठंदासीं क्रिस्टल में अची वेंदा त बिल्कुलु महसूसु थींदो लूणु अची वियो असां वटि बहुत सारे जगह ताड़ी हो जाए हाणे थिए हिन में रिजल्ट प्रैक्टिकल कराया और ॿारनि खे सभु सम्झायो पर हाणे वरी ॿार क्लास में एतिरो कनि पिक गरम थिए पियो को मसलो न आहे आख़िर में उहा आदि बचंदी जो वाटर थींदो लिमोन मां तक़रीबन हिते असांखे आराम सां सॉल्ट या असांखे क्रिस्टल सां तव्हां हथ लाइ फील करे सघो था जी जेका क्वांटिटी उहा घटि थी वेंदी वाटर हुन मां घटिजे रिड्यूस थिए वेपर जी ज़रूरत में मथे मारणा हा लूण कंदा वापसि वेपर जी निशान ते पानी हुयो हाणे घटि हा घटि न वञे घटि न तव्हां हिनखे भरे वञे हा ॾिसो घटि थिए पियो पोइ आख़िर में हिनखे फिल्टर पेपर रखंदासीं मतिलबु मथे लूणु रहिजी वेंदो पाणी थोरो वही वेंदो जाम सुठी पोइ क्रिस्टल मिलाप न अची वेंदो इहो साॻियो ई तरीक़ो सेम कॉपर सल्फेट जो बि आहे हिनखे बि थधो थी फिल्टर ते कंदासीं हिन जा बि क्रिस्टल अची वेंदा हिन जा बि अची वेंदा ॿिन्हिनि जा क्रिस्टल अची वेंदा काफ़ी तो थी वियो आहे ज़बरदस्त सही आहे असां हिते बि हींअर हिनखे हारे हिन में बि अची वेंदो घटि थी वियो न थोरो यस सर काफ़ी घटि थी वियो आहे सर ठीक है हाणे बंदि था कयूं थोरो थधो थिए पोइ हुनखे हारे छॾींदासीं मथां पोइ आराम सां असांखे लूण जा मिली वेंदासीं अगरि थधो थी न हिते बि तव्हां नज़र ईंदा
हींअर बि नज़र अचे क्रिस्टल में चमकदार हा डिफरेंट शेप में हूंदा ज्योमेट्रिकल शेप में हिते तव्हां नज़र अचे ऐं ॾिसो हिन में वारी मिलियल हुई पाणी मिलियल हुओ हाणे सिंपल लूणु आहे बिल्कुलु निच लूणु ऐं हीअ बि हिन जे तव्हांखे मिली वेंदो असांखे सफ़ा न पाइणु चाहियूं असीं आराम सां पेपर ते हारे सघूं था हाँ हिन में ॾिसो हिन में तव्हांखे क्रिस्टल मिली ॾिसो लूणु हिते पियो आहे सर ही यानी जेके टई पार्टिकल हिक ॿिए सां रिलेटेड आहिनि ऐं बिल्कुलु यानी हीअ आहे लूणु हा हीअ ॾिसो इहो साॻियो सेम लूणु जेको तव्हां हिते ॾिठो हीअ सां ॻाढ़ मिक्स कयो अॼु जो पार्टिकल तव्हां हिते कंप्लीट थी आहे वंस अगेन Thank you, sir.